माई के। ए, जबान संभाल के बात कर। तेरे बाप का रोड जो सांप की तरह घूम घूम के चल रहा है। सूरजभान सिंह की बहन हूँ, स्वीटी नाम है मेरा, याद रखना। बंदर कहीं का। काट के रख दूंगी। अच्छा ये बतावा कि तू अपना घर में सबसे ज्यादा केकरा से प्यार करेलू? हम ना अपना घर में सबसे ज्यादा अपना माई से प्यार करेनी। एकरा के समझावत हम थक गइल बानी। तो तोके अपना माई के क्रिया बा सच सच बताई हा। अच्छा ही बतावा कि आज तक ले कोनो लड़का से तोहरा इलू भइल बा? मैंने जातिया वो नहीं झगड़ा झंझट करावतिया। झगड़ा तकड़ा भइल बा, रगड़ा बगड़ा भइल बा कि ना? अरे अरे ई का करतानी? अरे अब का भइल? अब जब रउआ हमके हमार माई की क्रिया खिया ही देले बानी, तब तो हमरा के सब सच बताए के ही पड़ी। अरे पूछे एकरा से का भइल? मदनवा बहन पार्टी के बेटा के बियाह बिगाड़ के आ गइल। पता बा, जब हम 5वीं क्लास में रहनी तो उहे क्लास के एगो लड़का हमरा के पहली बेर आँख मरले रहे। का कही गांव के लोग हमार शिकायत करवा देलस। हाँ। और का? और जब हम 7वीं क्लास में रहनी तो उहे लड़का हमरा के पहली बेर हमार नरम नरम कलैया मरोड़ले रहे। और कौन चीज? मन तो करता कि जान मार दी। अरे जाय दी, जोन हो गइल तोन हो गइल। और जब हम 9वीं क्लास में रहनी तो उहे लड़का पहली बेर हमरा के चुम्मा ले रहे। और उहे लड़का पहली बेर 10वीं क्लास में। अरे का हो गइल? और नहीं तो का एकरा साथे मारपीट करेम? अरे ये तो तनी कम करतिया। अरे हुआ चिल्ला चिल्ला के पूरा गांव जमार के बतावा तनी। अरे का चिल्लात बानी हम? सब तोहरे लाड़ प्यार के नतीजा बा। बिगाड़ के रख दे लेवानी एकरा के। मत कर तो बुआ दी। जाई रवा बाजारे जाई। हां हम जाता नहीं। जाई रवा जाई। गांव वाला एकरे के बियाह कटनी कही, तेकर बियाह शादी कैसे हुई है भगवान? दी बरस हो गइल बैकवर। इतना अच्छा लड़की के ठुकरा धलोस। अरे बाबूजी के करा के समझावतानी, इनके समझ में आई तब लड़के सदिए नहीं के करे के। अरे जंगा ते ओकरा से परीक्षा लेवे खातिर बोलले होबे, ओहो तोरा से परीक्षा लेवे खातिर वहिंगा बोल देले होके। अरे तोहके ओसे कुछ और पूछे के चाहत रहल। अरे का पूछी? एकरा बियाह करे के मन होके तब नु पूछी। बाबूजी जब ओकरा से पूछनी त उ कहते के एगो 5वां में लड़का हमरा के आंख मारलास, 7वां में ओकर हाथ पकड़लास, आ 9वां में चुम्मा लेलास, 10वां में घवड़ा पूछी। जाम कर ले मुंह में दही। ओ लड़की के चरित्र घर के इज्जत के तीतर की तरह उड़ा दी। बात करता। अरे मर्दे बियाह तो के करे के भाई।